जोहार कुँड़ुख़रो। एंग्है नामे रई राज उराँव, पद्दा बालूमाथ। एन 7 क्लास नू बरदन। अक्कुन एन निम्हन पड़हा गही पत्त नू तेंगा कालदन। हुल्लो परिया नू जे नम्है कुँड़ुख़र रआ लगियर, अबड़र गे एन्दरा हूँ रूल रेगुलेशन मल रहचा ख़ने आर तंग्है उज्जा बिज्जा गे अबड़ा ओन्टा आइन कमचकर अदिन पड़हा बअनर, अदी तिम आ होरमर उज्जा बिज्जा लगियर। अरा आ बीरिम ती नम्है पड़हा चलतेम बरआ लगी। पड़हा तीन किसिम नू मंजकी रई। पड़हा, पंच पद्दा पड़हा और लास्ट रई बिचु सेंदरा। अगर एकसन नू लड़ाई मना लगिया तो आलर हुल्लो परिया ता आलर पद्दा पंच ओक्का लगिया, असन मल फरियारा लगिया, ख़ने अबड़ार ई कत्थन पड़हा नू होआ लगियर, असन नू मल फरिया लगिया, ख़ने अबड़ार तंग्है बिसु सेंदरा नू होआ लगियर, असन ई कत्थम फरिया का लगिया। अरा नेखय गलती रहचा, नेखय गलती रआ लगिया, अबड़ार ओन्टम कोहम डंड चिआ लगिया, मने अबड़ार ती ने एन्दरा हूँ मल कछनखरना रई, अबड़ार गने संगे हूँ मल नन्ना रई। इदिन ई डंडन अबड़ार बिटलाहा उइयर। अरा पड़हा सन्नी अरा कोहाँ पड़हा मनी, जैसे कि पाँच पद्दा, पाँच पड़हा, तीन पड़हा, चार पड़हा, ई सन्नी पड़हा मंजा केरा। अरा कोहाँ पड़हा 24 पड़हा, 28 पड़हा, 29 पड़हा, ई कोहाँ पड़हा मंजा केरा। अरा पड़हा नू आलर गे हूँ कमचका रअनर, जैसे कि बेल, दीवान, कोटवार, एन्नेम इदिनुम हुरमी पड़हा नू पद्दा नू खटका चिचका रअनर। अरा जैसे कि पाँच पद्दा मंजा तो इदिन पाँच पड़हा बअदत, 12 पद्दा मंजा तो 12 पड़हा, 13 पद्दा मंजा तो 13 पड़हा। एन्नेम अरा ई पड़हा अक्कुन तम चलते बरआ लगी। अरा अक्कुन अवंदो नम्है कुँड़ुख़र आलर इदिन फॉलो अक्कुन मल नन्नर। जे नम्है अंग्रेजर रहचर, अंग्रेजर ई नम्है इसन रूल नन्ना बचकर रहचर, अबड़र ई पड़हन एसा पोल्लर पहें, जे नम्है भारत देश ता बहरी ता बसका आरियन अबड़र ई पड़हन एसर चिच्चर, अरा आ बीरिम ती नम्है पड़हा एसरकी रई। दरा अक्कुन एकअम कुँड़ुख़र कोहाँ आलर सेहबर गर ई पड़हन जगबआ बेद्दनर, तो नमा गे बढ़िया ती दौ ती टूड़ना बचना रई, अरा इदी गही पत्त नू ख़क्खर नम्है पड़हन जगबाना रई। इन्दम बाके एन कत्थन मुर्दन। जोहार।